पूरा गोड़ हाथ पिरात हे यार, चाय पिए के मन करत हे। आवा तो जी। लो जी चाय। ये दादा, कहे से पहिली ले आए तुहा तो, भारी ख्याल रखथा। चिंता करथव जी। ये दादा रे। ए, बिस्कुट खा लिया ना? हाँ, ले ले, खा ला, मैं खाओ। गोड़ हाथ पिरात हे क्या तुम? ए, ले भाई के जी, कोई जरूरत नहीं है। ए, चला भाई के, भाई के। ले बैठा भाई। ले भाई के, बैठा, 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 बैठा। हाँ जी। ले बैठा। आ ना रे भड़वा, कतका बेर आबे? आ कौन है? अभी नहीं आवत हे। हाँ, लेवा जी, हाँ, लेवा। अतका टाइम लागथे चाय बनाए बर? हाँ जी, टाइम लग जाथे जी, गैस चालू करत ला जी, का करी? पी लेवा भाई। अभी चाय है। कतना मेहनत से बना, खून पसीना एक कर दे हम। दे, हाथ तो लगा दे, थोड़ा पिरात हे। ले, और लगा दे। डंडा नीचे कर, डर लागथे मोला। बढ़िया कर, फिर झाड़ दही में। आ तो चाय ला देखा तो कैसे बना हे तेला। ये चाय है, चाय धन पानी है। को बाप पुरखा चाय बनाए हस? बाप पुरखा नहीं, डौकी पुरखा बनाए हो चाय में। आज से ढंग से बनाबे। हो। फिर खाब नहीं मिले तोला। हो। अरे झलना जी, झलना जी, मैं बाहर आती, देवा, देवा। तू का बाहर आते जी? नहीं, नहीं, बाहर ला थोड़ी, जाओ, तू आराम कर, जाओ, जाओ। अजी, देवा जी, देवा जी, कैसे करते जी, देवा जी? मैं मांजा जी, तू जावा जी, तू आराम कर, तू, मैं मांजा जी, मैं। अपन पति ले कौन काम बूता करवाही जी? अजी देवा जी, देवा जी, तू का पोछा लगात हस जी? तू इसने काम मत कर, कर, मैं बने लागे जी। मैं हवा ना। कितना अच्छा है रे। लेवा, लेवा, कर लेवा। पूरा थक गया, पानी प्यास लागत हे। देवा जी, देवा जी, मैं पिला देता हूँ जी। बुता काम कोन करही? फसरा मार के सुते ऐसे कर। चल काम बुता कर। अरे आज सपना देखत रहे मैं। निकल बाहर, कहूँ नहीं देता मैं, दिमाग खराब। सब बुता मुझे करवाथस, दिन रात बुता करवाथस, झाड़ू पोछा, बर्तन माजी, सब बुता करवाथस। कुछ बुता नहीं करा मैं आज के बाद। हड़ताल करत हूँ मैं अब। भैया, भैया, भौजी आज तो देखा। अभी काम बुता नहीं हुआ है। थोड़ा पार्टी में का कहन मैं, कुछ काम बुता नहीं करे, कुछ ध्यान नहीं दे, काम बुता नहीं हुई। काम बुता कर। अरे, मैं मेकअप करवाए गए। अरे, मंटोरा। अरे, ये बाद में उठाया है। अरे, मोर सहेली आथे, मोर सहेली आथे, बैठा, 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 बैठा। हाँ, हाँ, आती हो, हाँ। ए, बैठ, बैठ, बैठ। ये कौन नौकर है रे? रे, टूरी तोर जीजू है। अच्छा, जीजू, तो इसने कैसे पहिरे ओढ़े? अरे, वो नहा के जाओ, जाओ, अच्छा। जाओ, जाओ, जाओ। अब बता रे बहनी, अच्छा, बता रे बहनी, बड़े दिन बाद मिले। अरे, ये का करे बहनी, घर के काम बुता ले उसरा नहीं रे। और लइका मन कैसे है? हाँ, लइका मन सब बढ़िया। और जीजू कैसे है? वो, हाँ, पोछा लगाथे। पोछा लगाथे? ना, ना, अपन ऑफिस में नहीं, पोछा लगवाथे। आजकल काम ज्यादा हो जाथे ना बहनी। हाँ। अब बता। जीजू का थोड़ी बुता उता करवाथा तुम्हारे? ना, हाँ, काबर करवा, हाँ, नहीं, हाँ, हमार नहीं करवा ना। मैं भाई इज्जत करता जाने, अपन पति मन की इज्जत करना चाहिए। इज्जत करता हूँ वो। अभी कत्ता काम बुता करे हो पता है, देख पसीना से ना निकल। हाँ, दिखत, दिखत है, बने काम बुता करे लागत है। अरे वो बुधवारा देखे से अपन, तेरा अपन डौका लगते काम करवाथे रे। अरे बहनी कैसे करथे हो रे? त मारथे पीटथे रे बहनी। हाँ। फोन करे से ना तो सुनात रह जाने, हाँ। तो लाते लात मारत रहिस रे। नहीं करना चाहिए बहनी, त रे। देख, नहीं, अपन कथे, अपन डौका ल कहूँ कथे मारथे पीटथे। नहीं पीटेगा, उसने हाँ मत नहीं करना दादा, अपन डौका। हाँ। डौका के गोड़ में स्वर्ग रथे रे। हाँ रे बहनी, तो बताओ। मोर डौका रोज काम करके मैं ओकर गोड़ लगा समझा। अरे, तबे तो नींद परही रे बेचारा। हाँ। अरे, फोन आथे रे, ये तो जीजू के फोन, देखबे तो कम लागे। हेलो। हाँ जी, झाड़ू पोछा कर डारे हूँ मैं, हाँ, इहाँ तक खाना ला बना दा, जल्दी आवा ना। ले रे बहनी, बुलात मैं जात भाई, कहीं जात रे। भारी झूठी है, कहूँ अपन डौका के इज्जत नहीं करे, मैं कत्ता इज्जत करता हूँ अपन डौका के, मैं जान हाँ। अरे तो सहेली कहाँ गई? तो कैसे मटमटा के तैयार हो गए? ये तो कहे। निकल रहे कर। काम बुता करे बर नहीं हो। दादा, हाँ। गौतम। अरे यार गौतम। अरे तारा भैया, कैसे यार भाई, दिन बाद मिले हस, कैसे घूमे नहीं आत हस तैं? अरे का करे भाई, तोर भौजी घर निकलन नहीं देवय, भारी काम बुता करवाथे। बाजार गिस ना, त लुका चुरा के आंव तोला देखे। अरे, तो तारा रहा बनो। अरे मोर डौकी हे ना, गाय गाय जाने, जब वो पाद मारना रहथे, दूसरा गली जाके पाद मार के आथे, घर में परमिशन नहीं हे पाद मार के जाने, ओतका डर खौफ हे मोर पूरा घर में। एक काम बुता करे नहीं देवय, मतलब। किस्मत, किस्मत हे भाई। अभी बाजार गए भाई, आत होही ना, तेकर ला खाना वाना बनाही। तोरे किस्मत, किस्मत हे भाई। अरे मोर डौकी तो देख के थर थर कांपथे जाने। का होगे? ए भौजी। हाँ, अउ जी करे खाना खाई नहीं है। ले भाई, जा भाई, गौतम, ले भाई, जा भाई। ले ना, खा ले। ना, ना, नहीं खाई। का कहत रहे जी ते? कछु नहीं, बैठे रहे, आइस तो। चलो, चलो, बता दो। का बोलत रहे ते? का बोलत रहे? कछु नहीं। ज्यादा हो जाथे एकर आजकल। ए, कैसे भुला गे रहे का जी? ना, ना, मैं ये कहे आ रहे हैं कि मैं तुमन खा रहे हैं, तेला मोर डौकी मत बताइए। ए, दई के फोन आ गे। आ गे कलमुही के फोन। हेलो, हाँ दई, बताओ। अच्छा, पैसा चाहिए? का पैसा? पैसा वैसा नहीं, हमन यहाँ पैसा मांगत। अच्छा, 10,000 चाहिए? 10,000 बाप पुरखा देखे 10,000। अच्छा, तबीयत खराब हे कहत हे। वो तो तबीयत ह खराब हो जाथे तोर दई के, ओकर ले अच्छा मर जाए ना। अउ अभी तो पैसा कौड़ी नहीं हे हमन जगह। ले चल रखत हंव सासू माँ। का होगे मोर दाई, का होगे? का होगे मोर दाई ला? 10,000? चल, मैं तोर जमीन जमा आ जा, सब ला बेच दहूं मैं, हाँ। चल, मोर दाई का जाबो, चल, दाई, चल, चल। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दिहा, सब्सक्राइब कर दिहा, शेयर कर दिहा, कमेंट कर दिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।